ॐ त्रिपुरायै नमः ॐ षोडस्यै नमः ॐ मात्रे नमः ॐ त्रक्षराय नमः ॐ त्रितयायै नमः ॐ त्रयै नमः ॐ सुन्दर्यै नमः ॐ सुमुख्यय नमः ॐ सेव्यायै नमः ॐ सामवेदपरायणाय नमः ॐ शारदाय नमः ॐ शब्दनिलयायै नमः ॐ सागरायै नमः ॐ सरिदम्बराय नमः ॐ सरिताम्बराय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ शुद्धतनवे नमः ॐ साध्व्यै नमः ॐ शिवध्यानपरायणायै नमः ॐ स्वामिन्यै नमः ॐ शम्भु ఓం శంభువనిత నమ శాంభవ్యై నమ సరస్వత ఓం సముద్రమీన్య నమ్మ ఓం శీఘ్రగామి నమ శీఘ్రసిద్ధిదాయ నమ సాధుస్యాయ నమ సాధుగమ్యాయ నమ సాధుసమానసాయ నమ్మ ఓం ఖట్వాంగధారిణ్యై నమ ఖర్వాయ నమ ॐ खड्गकर्परधारिण्यै नमः ॐ षड्वर्गभावरहितायै नमः ॐ षड्वर्गपरिचारिकायै नमः ॐ षड्वर्गायै नमः ॐ षडङ्गायै नमः ॐ षाय नमः ॐ षोडसवार्षिक्यै नमः ॐ क्रतुरूपायै नमः ॐ क्रतुमत्यै नमः ॐ रुभुक्षाक्रतुमण्डिताय नमः ॐ कवर्गाधिपवर्गान्ताय नमः ॐ अन्तस्थाय नमः ॐ अन्तरूपिण्यै नमः ॐ आकारायै नमः ॐ अकाररहिताय नमः ॐ कालमृत्युजरापहायै नमः ॐ तन्व्यै नमः नमः ॐ ॐ तत्त्वैश्वर्यै नमः ஓம் தாரா நம ஓம் திரிவஷா நம ஓம் ஜானை நம ஓம் காலியை நம ஓம் காரழியை நம காமேசியை நமச்சாய நம ஓம் சா நம ஓம் அருன்ய நம நர் நம ஓம் மகாவே நம ஓம் மஹோத்சா நம ஓம் மகோதரியை நம மகோதையை நம மோ நம வலாக்கை நம விமலா நம ஓம் விமலாயி நம கௌரியை நம வசரா நம ஓம்ய நம ஓம் கவாம்பித்தய நமாங்கா நம ஓம் பகரூபாயை நம ஓம் பத்திபாவய நம ஓம் சிந்தமஸ்தை நம மஹா நம ஓம் தூமிராய நம ஓம் தர்மகித்தய நம ஓம் தர்மர்மபரா நம ஓம் சீத்தய நம ஓம் மாதங்கிணை நம ஓம் மோ நம

ॐ रेवत्यै नमः ॐ रम्यायै नमः ॐ रम्भाय नमः ॐ रावणवन्दितायै नमः ॐ शतयज्ञमयायै नमः ॐ सत्याय सत्त्वायै नमः ॐ शतक्रतुवरप्रदायै नमः ॐ शतचन्द्राननायै नमः ॐ देव्यै नमः ॐ सहस्रादित्यसन्निभायै नमः ॐ सोमसूर्याग्निनयनायै नमः ॐ व्याघ्रचर्माम्बरावृताय नमः ॐ अर्धेन्दुधारिण्य ॐ अर्धेन्दुधारिण्यै नमः ॐ मत्तायै नमः ॐ मन्दिरायै नमः ॐ मतिरेक्षणाय नमो नमः